लेबे? तैं का कर लेबे? अरे तैं का कर लेबे? अरे तैं का कर लेबे? अरे तैं अपन बता, तैं का कर लेबे? मैं तो बहुत कुछ कर सकत हंव, तैं अपन बता, तैं का कर सकत हस? मैं बहुत कुछ कर सकत हंव। महूं बहुत कुछ कर सकत हंव। करके देखा। देखा ना, करके देखा। अब कइसे बोलती बंद होगे? अब जा गेहूं पिसा के ला, अउ लाली झन मारे कर मोर आघू मा। हव, जात हंव, थोड़किन थिराए दे। काहे ना तोर करा झगड़ा करके मोर बीपी बढ़ जाथे। दतकी बड़ नी ये खेरबुटिया टाँय टाँय करत रहिथे। हे भगवान, ये कोन गुंडी कस बीवी देवाय हस तैं मोला? पूरा जिंदगी हलाकान करके रखे हे। हे प्रभु, कोन सा जनम के बदला लेवत हस तैं मोर करा? कुछ कर प्रभु, कुछ कर, मोला शांति दे प्रभु, मोर जिंदगी मोला शांति चाहिए, मोला शांति दे प्रभु। ओ वे मैंने चोरी चोरी, चोरी चोरी तेरे संग अखियां मिलाई रे। ओ वे मैंने चोरी चोरी। मैंने भी तो चोरी चोरी, चोरी चोरी मैंने भी तो यारी निभाई रे। चोरी चोरी मैंने भी। शांति, कहाँ हस? शांति? ये कोन शांति आगे? बड़ा निक शांति हे। एला देख के तो दिल गार्डन गार्डन होगे। तैं अभी तक गए नहीं हस? आगे फेर टेंशन। अरे जा तो, थोड़की थिराए देबे। का बूता करथस जो तोला छिन छिन म थिराए पड़थे? मैं आ गे वो। त का तोर आरती उतारंव? एला एक कनिक शांति नहीं है। चोरी चोरी दिल तेरा चुराएंगे, अपना तुझे हम बनाएंगे। चुरा के दिल मेरा गोरिया चली। ये तो मोर से पहली नजर में इम्प्रेस हो गए, तइसे लागत हे। लागत हे मैं एकदम हीरो कस दिखथंव, ऋतिक रोशन। टड़न, टड़न, टन, टड़न, टड़न। हैं? ये तो भाग गे। तेरे दर पर सनम चले आए, तू ना आया तो हम। ये तो मोर से मिले सीधा घर आ गे। नमस्ते पगलू जी। ये कोन आहे? मोला का पता कोन आहे? ए, वो कोन हस तैं हा? मोर नाव शांति हे। हमन बगल के घर म नया किराया म रहे आए हन। वाह, बने हे। शांति? ये कोन आहे? ए मोर पति परमेश्वर आय। पति? ऊपर से परमेश्वर? एकर नाम हे परमेश्वर, मोर पति हे ओहा। हमन सोचेन, अब तो इहेंच रहना हे, त पड़ोसी मन से मिल लेथन, त तुमन से मिले आए हन हमन। बने करे हस, आवा बइठा। नहीं लागे। अरे काबर नहीं लगही, आवा बइठा। अरे कभू भी कुछु भी चीज के जरूरत पड़ही ना, त आधा रात के भी याद करिहा, मैं हाजिर हो जाहूँ। आधा रातेच के ही जाबे, दिन म नहीं जास? वो तो कहे के बात आय यार। लेवा, जात हन, घर अइहा बइठे। हाँ, जरूर आबो, जरूर आबो, जरूर आबो। ये तो मोबाइल नंबर आय। हेलो। हेलो, शांति? हाँ, मैं शांति, पर तैं कोन? मैं बगलू बोलत हंव, तोर पड़ोसी। हाँ, हाँ, चिन डारेंव। चिन डारे मोला? कुछ तो बात हे मोर म। हाँ तो शांति, तैं मोला चिट्ठी पत्री फेंक के अपन नंबर काबर दे हे, कुछ समझ नइ आत हे मोला। अब समझ जा ना, अउ का बताओं मुँह से? नहीं, नहीं तो समझत हंव। अरे, तोर से बात करे के मन रिहिस त दे देंव नंबर तोला। अच्छा, सिर्फ बात करे बर? सिर्फ बात तो नइ रिहिस हे, कुछ अउ भी रिहिस हे। हाँ, बता ना। फोन म कैसे बताओं? एक काम कर ना, मिल ना, अच्छा से बता। हाँ। कहाँ मिलना हे? थोड़ा इंतजार का मजा लीजिए। हाय। हाय, नमस्ते। अउ का साग खाए हस? साग? का होगे? कुछु नहीं, तैं बता, तैं का साग खाए? मैं तो अमारी भाजी अउ बोरे खाए हंव रात कन के बचे हुए, अउ साथ म गोंदली तको रहिस हे, बिकट मजा आइस हे। अच्छा, एक बात बता। पूछ। तैं मोर से काबर मिलना चाहत रहे? बात करे बर। मोरे से काबर? अउ लड़का तो हे गाँव म। काबर कि तैं मोला अच्छा लड़का लगे। का होगे? काबर रोत हस? मोर तारीफ सुन के मोला रोना आगे। का हे ना, आज तक कोनो तारीफ नइ करे हे मोर गाँव म। सच में तैं बहुत अच्छा इंसान हस। मैं तो तोला पहली बार म देख के पहचान गे रहेंव। हाँ। दरअसल मैं तोर से एक ठो बात कहना चाहत हूँ। अई, बोल ना तो, बोल ना, तुरंत बोल, एक कनी के देरी झन कर। वो मैं, वो मैं। अरे बोल ना, बोल ना, सकुचा झन, बोल। मैं तोर से। अरे सुनथस का जी, कति हस? तोर बीबी आत हे, मैं जात हूँ, बाद म मिलहां। अरे, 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 का बोलना चाहत हस, बोल के तो जा। भाग गे। इहू टेंशन ल भी आना रहिस हे। का होगे, काबर हांका पारत रहे? कहाँ गे रहे? मैं बारी गे रहेंव करेला तोड़े ला। देखा। अभी नहीं होए हे, जब होही तब तोड़हां। आँखों में बसे हो तुम, तुम्हें दिल में छुपा लूंगा। दिल दीवाना ना जाने कब खो गया। ए, सुन तो। ये टूरी टूरा मन ला देखे हस का? देखा। ये तो शांति आय, पर इमन कोन आय? खतरनाक कस दिखत हे। इकर इरादा मोला ठीक नइ लगत हे। इमन ला थोड़ा बहका देथंव। भैया, इमन ला मैं है ना, यहाँ से 50 किलोमीटर दूरिहा भलपहरी गाँव म देखे रहेंव। तुमन वहीं जावव, वहीं खोजव, वहाँ मिल जाही तुमन ला। भलपहरी? आज मन मोर से नइ बाँचे। इमन कोन रहिस हे अउ शांति अउ परमेश्वर ला काबर खोजत रहिस हे? उमन एकर का बिगाड़ दिए हे? कहीं शांति अउ परमेश्वर खुद फर्जी तो नहीं हे? का करंव? शांति से रे फोन लगा के पूछ लेंव का? हाँ बगलू जी, बोलव। हाँ हेलो शांति, अभी दू झन गुंडा कस टूरा मन तुमन ला खोजत गाँव आए रहिस हे। का? ओमन इहाँ तक पहुँच गे? मतलब त जानथस उमन ला? उमन कोन रहिस हे? अरे, अब इहाँ ले भी भागे ल पड़ही हमन ला। अरे, डरावत काबर हस? डर के ही बात आय बगलू जी, ओमन हमन ला पा जाही त बवाल हो जाही। अरे डरा झन, मैं उमन ला अंते खेदार दिए हंव। भलपहरी गाँव जाके खोजही अभी तुमन ला ओमन। हाँ, बढ़िया करे बगलू जी, बहुत बहुत धन्यवाद। पर माजरा का हे, मोला कुछ समझ में नहीं आत हे। तुमन घर आवा, मैं सब बतात हंव तुमन ला। हव। शांति जी, शांति जी, ओ शांति जी। हाय, मैं तो डेरा गया था। बैठ ना बगलू जी। अभी बैठे के टाइम नहीं है, तैं ये बता, चलत का हे? उमन कोन रहिस हे, तुमन ला काबर खोजत हे? बतात हों, दरअसल ओ दिन भी मैं तोला यही बात बताए बर मिले रहेन, लेकिन बता नहीं पाएन। का बात? दरअसल मैं हा भाग के शादी करे हूँ। भाग के? मतलब वो गुंडा मन तोर घर परिवार वाला रहिस हे? नहीं, हमर घर वाले मन हमर बिहाव के राजी रहिस हे। घर वाले मन राजी रहिस हे? हाँ, घर वाले मन तरफ से कोई दिक्कत नहीं रहिस हे, लेकिन गांव के एक झिन गुंडा छैनू, ओला हमर प्यार से दिक्कत रहिस हे। छैनू? ओला काबर दिक्कत रहिस हे? काबर के ओ मोला प्यार करे, पर मैं ओ टूरा ला बिल्कुल नहीं पसंद करों। मैं तो परमेश्वर से मया करों। गांव में जब हमर घर वाले मन के सहमति से हमर बिहाव होत रहिस हे, त छैनू बिहाव के बीच में आ गे अउ बिक्कट हंगामा मचा दिस, त हमन ला गांव छोड़ के भागे ला पड़िस। अउ ओह आज भी मोर पाछू पड़े, ताकि ओह मोला गांव वापस ले जा सके। त यही बताए बर ओ दिन बुलाए रहे? हव, तोला देख के लागिस कि ते अच्छा इंसान हस अउ हमर मदद करबे। मेरे को भोरहा हो गया था। का? कुछु नहीं, पर ये सब में तो पुलिस केस तोला दर्ज करना चाहिए। वही पुलिस मन गुंडा मन ला अच्छा सबक सिखाही। हैं, जब मियाँ बीवी राजी तो का करेगा काजी? पुलिस केस डर के वजह से नहीं करेन, फिर कहाँ कोर्ट कचहरी के चक्कर में पड़बो करके। शांति। अच्छा, त तैं यहाँ हवस? छैनू, तैं यहाँ? का सोचे रहे, मोर से बाँच जबे? अरे, सच्चा प्यार करे रहेंव तोर से, तोला ये जनम में नहीं छोड़ंव। छैनू, अब हमन बिहाव कर डरे हन, तैं हमर पीछा छोड़ दे। चुप बे फाफा कीड़ा, चल किनारे हट जा। मैं एला अब्बड़ मया करथंव, एह तोर लायक नहीं है। एला मैं गांव ले जाहूं अउ वहां धूमधाम से शादी करहूं। ए भाई सुन ना, अब इमन के बिहाव हो गे हे, त तैं अपन बर आने टूरी देख ले ना अपने कस। अबे तैं तो वही हच ना, जो हमन ला 50 किलोमीटर दूर बलपहरी भेजत रहे, जबकि एमन यहीं रहत रहिन हवय। गांव के दूसरे आदमी करा पूछेंव, तब पता चलिस कि एमन यहीं रहिथे किराया म। त तहूं इकर करा मिले रहे। रुक, तोर मजा ल बतात हंव रे। बचाओ! यहाँ तोला कोई नहीं बचा सकय। खबरदार मोर पति ल कुछ भी करे ता। छोड़ इमन ला, नहीं तो तोर हाथ ला काट के तोर मुंह म घुसेड़ दहूं। दीदी तैं? दीदी? दीदी, तैं कोन अस? अरे दीदी, मैं तोर पंतोरा वाले ममा के बेटा के चचेरा भाई आंव, भुला गेस? तैं ममा गांव आए रहे, तैं मैं मिल के वो बल्लू टूरा ला खूब कूटे रहेन। अरे छैनू, तैं अतेक बड़े बाढ़ गे, चिन्हार ही नहीं आत। गुंडा के बहिनी गुंडी, एकर पूरा खानदान अइसनेच हवय। पर ये सब का होवत हे? अरे, एहा का कांड करत हे, तेला मैं बतात हंव, सुन। अबे, तमीज से बात कर रे, मोर दीदी आय। छैनू, एही तो तोर जीजा आय। ज्यादा जोर से मत बोल, कमजोर दिल के हे, इही मेर चिरक डारही। यही ह जीजा आय, लेकिन बारात में तो एकदम गोरिया हीरो कस दिखत रहिस हवय। हाँ, वो टाइम बने हीरो कस दिखत रहिस, अभी अलाली में अइसने हो गे। अब बकवास बंद कर, अब सुन एहा का कांड करत हे तेन ला। कइसे छैनू? ए का सुनत हंव? मैं शांति टूरी से बहुत मया करथंव दीदी। एक झापड़ लगाहूं तोला, एखर बिहाव हो गे हे, ऊपर से तोला पसंद नहीं करों कहत हावे, एहा ए चिरपोटी ला पसंद करथे। त भाई, इसमें इसका घाटा, तेरा कुछ नहीं जाता। तोला तो एक से एक लड़की मिल जाही, छोड़ ए चिमगदड़ी ला। अरे, तोला हीरोइन मिली, हीरोइन। अइसे का? चल, अब कत्ता दिन म घर आए हस, चल खाना खा के जाबे। चल दीदी। वैसे का सब्जी बनाए हे दीदी? इधर से, इधर। अइसे? हाँ। अब ठीक, सब टेंशन खतम? हाँ बगलू जी, अब कोई डर नहीं है। धन्यवाद बगलू जी। एमा धन्यवाद के का बात हे, मोरे साला तो आय, घरे के बात हे। वैसे कोनो भी जरूरत रही ना, तब हमेशा मोला याद कर सकत हस। ठीक हे।